दादू जिले के मशहूर एमएनवी ड्रेन से गुजरने वाले जोही ब्रांच नहर, जो कि हजारों एकड़ जरी जमीन को सरसब्ज करने वाले नहर का पुल टूट गया, जिसकी वजह से सैकड़ों देहाती आबादी को आने जाने में दुश्वारियों का सामना करना पड़ता है। इलाके मकीन किसानों का कहना था कि इसी नहर के पानी से हमारी फसलें तैयार होती थी। इस पुल के टूट गिरने से हमारे फसलें सूखने लगी, हमें करोड़ों रुपए नुकसानात का वजन उठाना पड़ रहा है। इस हवाले से आबादगारों ने मजीद वश टीवी न्यूज से बात करते हुए कहा है कि उन्हनि जा फसल तैयार बीठा, कणिक उन्हनि जी तैयार थियण वारी आहे, जेको उन्हनि बेजारो पोखियो आहे उहो हुते सुकी तबाह थी वेंदो। त असुल में ग़रीबनि जो वॾो नुक़सानु थियो आहे। हिन में गवर्नमेंट जो को बि नथो थिए, को तकिड़ो माण्हुनि खे रिलीफ ॾियनि। हिननि ठाही त असां आबादी कंदासीं, आबादी थी वेंदी, त उन आबादी जे लिहाज़ सां त महीनो बि उहा पुल कोन हली आहे जेको माण्हुनि खे हिननि रिलीफ ॾिनो। तो इन जी कम जी इंक्वायरी थियणु खपे त अहिड़ो कमु हिननि लखे रुपया करोड़ रुपया ख़र्चु कयो त माण्हुनि जी आबादी मुतासिर थी, माण्हुनि खे को रिलीफ न मिली सघियो, माना माण्हुनि खे हिननि धोखे में रखियो। तो इन शइ जी असां गवर्नमेंट खां अपील था। सर असां बेजारो छॾियो आहे, मतिलबु तमामु मुतासिर आहे। असां पुछड़ी में ई आहियूं, हिन जो ॿुधी करे असां ॾिसण आया आहियूं। महिरबानी करे असां सरकार खे अपील था कयूं, इरिगेशन खे महिरबानी करे ठाहियो वञे जल्द मां जल्द। टुट रही आहे, ॻोठ जी आबादी बि घणी आहे, लंघण अचण वञण बि अलाए छा आहे, सम्झी वरा। ये पुल नुक़सान आहे, अञा बि नुक़सान आहे, माण्हू लंघंदा त अञा नुक़सान आहे वॾो वॾो सां आबादी थींदी आहे। हिन जे टुटण जो मक़सदु हिन महिल पोखाई थिए पई। पोखाई जेको आहे सो बिल्कुलु हिन महिल माण्हुनि जो, हारी ज़मीनदार आबादगारनि जो तमामु वॾो हिकु नुक़सानु थियो आहे। टुटण जो मक़सदु इहो आहे त हिन में नाक़स जेको आहे सो मटीरियल सां इस्तेमालु थियल हो। नाक़स मटीरियल जे करे वॾो हिन महिल आबादगारनि जो माशी क़तल था असां सम्झूं। आबादगारनि जो क़तल आम थियो आहे। क़तल आम ईअं थियो आहे त हिते लखे एकड़ ज़मीन खानपुर खां वठी यानी कारीमोरी खां वठी जोही बारेज ताईं हितां हिन किनाल सां आबाद थिए थी। हिन महिल फ़सुलु तयारु बीठो आहे, फ़सुलु तयारु बीठो आहे। हिन महिल जो हीउ टुटी पियो, बिल्कुलु पाणी जो यानी वहकिरो जेको आहे उहो मथां बंदि थी वियो आहे। हाणे पाणी जो न ईंदो त लाज़मी आहे जेको फ़सुलु बीठल आहे उहो सड़ी रुक थी वेंदो। इलाका मकीन आबादगारों का कहना था कि ये आरजी पुल ठेकेदारों ने नाक़स मटीरियल से बनाया था, जिस वजह से ये जमीन बोस हो गया। किसानों ने वक्त हुकूमत से मुतालबा किया कि जल्द से जल्द इस पुल को तामीर किया जाए ताकि किसान अपनी फसलें बचा सकें। कैमरामैन अमन सिद्दीकी के साथ अब्दुल हमीद, वश न्यूज़, दादू।